गुपचुप मजेदार, पी ले रे गुपचुप रसदार। बैगन। अउ संडे हो या मंडे, रोज खा वनडे, जावत हो भट्ठी डहर, खा ले रे गुपचुप मजेदार, ले ले रे गुपचुप मजेदार। अउ रे सारा भोभला, साला अंडा ला बेचत हस अउ गुपचुप के गाना गात हस। अब गाना ठीक ले बने हे त मैं ह का निपोर करा रे। अब ले ना घुसिया झन, ले दू ठो उबले अंडा बना। हाँ, मोर अंडा ला खाबे नहीं बाबू, त जिंदगी भर याद रखबे। का कथस सारा भोभला, तोर अंडा कुकरी के अंडा रे? अब वही तो रे, अब मैं बेचत हँव त मोर अंडा साले। ले ना पकलू, 2 मिनट बैठ, 1 घंटा में बना के रेडी करत हँव मैं। ए रे भाई भोभला, कैसे चलत हे बेटा धंधा पानी तोर? एकदम फर्स्ट क्लास सारा। तुमन का समझ गए डिफाल्टर रे। साला हो दई ददा के कमाई में मौज मस्ती करथा, खुद तो कमाना धमाना है नहीं साले। अभी तो शुरुआत है बेटा, एक दिन देखबे करोड़पति बन जाहाँ मैं हा। बैगन। अरे हाँ, करोड़पति तो महूँच बनने वाला है रे। अरे कड़ही, ते काबर ज्यादा फेंकथस सारा? भोभला हे जे अंडा दुकान खोले हे, त एक ना एक दिन ये आगे बढ़ के करोड़पति बन जाही। अउ ते का निपोर दुकान खोले हे त करोड़पति बन जाहाँ कथस रे। देखे पकलू, कर दे ना तहूँ मूर्ख वाली बात। कहूँ मोर प्लान ला सुनबे नहीं ना रे, त तोर पैर तले जमीन तो का, तोर टट्टी खसक जाही साले। सही म रे, ऐसे का काम करत ह रे? अरे महू ला बता ना रे, महू ला एक दिन अमीर आदमी बनना है साले हो। ए बता ना भाई कड़ही, बता ना रे। मैं हा ना रे, है मैं हा, ए दे अभी मोबाइल में ना ड्रीम इलेवन खेलत हा, रैंक 1 में आए कहले ना 1 करोड़ सीधा बाबू खाता में गड़क। बैगन। वाह रे मुकेश अंबानी के औलाद, साले ड्रीम इलेवन में करोड़पति बनहा कथे। तोर चक्कर में तो भिखारी हो जाहा दादा मैं हा, तोर प्लान ला फॉलो नहीं करा। अरे दुनिया भर के चोचला ला छोड़ा रे बाबू हो, चुपचाप मोरे कस अंडा बेचा साले हो ठेला में, दारू भट्टी मन में भक्कम चलथे बीड़ू। ए रे भाई भोभला, त ते अंडा ला घर ले उबाल के आनथस कि इठू उबालथस रे? मैं हा, अरे मोला अंडा उबाले बर नी लागे पगला घर में, मैं कासे करथो कहा, कुकरी ले ना, माने डबकत पानी ला पिया दे ऐसे गोट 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 गोट, त साले अंडा पारही ते एकदम उबल के आथे। अबे साले, तोर ह तो चोर ले चरित्तर वाला कहानी हो गे रे। अब इसने तो करथो पगला मैं हा, धर पकलू तोर अंडा तैयार है। आह, कहरा तो मस्त है भोभला मसाला, हाँ। अबे महू ल खवा ना एको प्लेट रे, लार टपक जात हे मोर। अबे साले भंडारा खोले हे त फोकटे फोकट में बांटत हे बागिन लागत हे। ए तो मोर डहर ऑर्डर दे साले, तभे तो खाबे एक प्लेट उबले अंडा। लेकिन मैं हा तो पैसा, हाँ, देखा दे। ले भोभला बना, एक प्लेट मोरो बर बना। हाँ, ऐसे बोल साले, तभे तो चलही मोरो धंधा पानी रगड़ के। चल बनाया था मैं। बैगन। ले भाई तोर उबले अंडा। अरे कड़ही तो उबले अंडा रे, कहाँ जाबे साले ऑर्डर देके? ले धर एक प्लेट खा। ले ना साले धरे दे, अतका खनी ले अंडा अंडा कहत रहे, अब का होगे? हाँ? अरे काय कहत हस बने गोठिया ना? करथस। अरे एक प्लेट ऑर्डर दे हस, तेकर पैसा कोन दिही रे? भागथस। साले मुंह में का भरे हस रे, करथस, गोठिया नहीं सकस। अरे बने गोठिया ना। बैगन। कैसे रे सारा, ऑर्डर लेके चोरा के खाथस बे अंडा ला? ले भोभला भाई, वो देखत रहूं, उबलाए हे कि नहीं करके। सारा मोर धंधा पानी चौपट करके कगार में, आज नहीं छोड़ा तोला। रुक बे रुक, रुक बे रुक, रुक सारा, कहाँ भाग गया? खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा। त लेवा संगवारी हो, भोभला हा तो एदे कड़ही ला कुदात भाग गिस हे। त इसने वीडियो देखे बर ना तुमन हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो जी, काबर हमन एक से एक इसने वीडियो लाते रथन। हाँ, जल्दी सब्सक्राइब मारो। ही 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 हाँस दिसे, ही ही ही।